नमो शिवाय। से निर्पथ देव राजेन्द्रटा ठारू समय होईन परास्त केउठी जाई करिछि आत्मगोपन ठारे लुचि रहिले मध्य मो ताकू केबे न करिबि क्षमा कारण मो हेउछि भगवान हिरण्य कश्यप। हे सेनापति दुर्दांत आदेश करंतु। हे दुर्दांत अरे तू जानिछ से देव राजेन्द्रटा मो ठारू परास्त होई केउठी जाई करिछि आत्मगोपन। अरे जाओ ताकू खोजी बांधी आने मोहरी चरण को मो ताकू देवी शास्ति चरम शास्ति। असोच मणिमा एई चली जीवी से मर्त्यनगर दुदंत जेउठ पाइले मध्य अच्छा बांधी आनी देवी तुम्भर चरण। असोच मणिमा असोच दुदंत हे दुदंत दुदंत ओ हेउछि तनुज सम्राट महाराजा हिरण्यकश्यप। स्वामी तुम्हें मत खोजुथिले स्वामी। हाँ रानी रानी खयाधु स्वामी मो हेउछि तुमर पति देवता आउ तुमे मोर सती सती पतिव्रता रानी कयाधु ए कथाटा कोन मिथ्या रानी? ना ना स्वामी ए कथाटा हेउछि चिरंतन सत्य। तुमे हेउछ मो काल परकालर देवता। तुमे हेउछ मो मथार सिंदूर। तुमे सती सती पतिव्रता होई कहीं कि जाउछ तुमे मोहर विरोध रे तुमरी विरुद्धे पुणी मु ए कथा तुमे विश्वास करूछ स्वामी? हाँ मु कुआडे शुणुछि तमे नुची छवि आराधना करूछ सही पाषाण्य नारायण टको। नारायण कहीं नहीं तो एक कथा जदि तुम शुणी शुणी थी पार शुणिथिबा कथाटा हेउछि मिथ्या स्वामी। निज आखिरे देखिथिबा कथाटा हेउछि चिरंतन सत्य। हाँ रानी कयाधु मो सही दिन को अपेक्षा करिछि जदि ए कथाटा सत्य होई थाए पति पुत्र हेले मध्य मो कहारी को न करिबि क्षमा। स्वामी अवश्य आजी ठारू रहिब तुमे मोहरी निर्देश मोहरी राज्य रे एटा होछि तुम पति देवतार आदेश। अवश्य स्वामी तुम आदेश को मु निश्चय करी पालन निश्चय करी पालन। हाँ सुन रानी पुत्र प्रहलाद आसिले कहीदेवा बुझाई एटा होछि तुम पति देवतार आदेश बोली। अवश्य हाँ एटा तुम पति देवतार आदेश बोली। पिता माँ उठ बापा उठ। माँ धन्य लादी ठारू मोहर जीवन गुरुदेव ठारू श्रेष्ठ विद्या मु करिछि अर्जन। अरे शुणुछ रानी शुणुछ मोर पुत्र प्रहलाद कौन कहला शुणी पारुछ? आज मोर पुत्र ए विश्व होइछि धनी मानी महाज्ञानी। हाँ पिता पिता स्वर्ग पिता धर्म पिता ही परम तप से अटंती विश्ववासी पिता परम पिता तांको नाम सदा हेब मोर जीवनर व्रत। माँ थनु पुणी जाऊ गुरु को आश्रमे आहुरी विद्या शिक्षा करी अर्जन। अरे थन आहुरी विद्या शिक्षा करी अर्जन। माँ या हो रानी। हाँ पुत्र प्रहलाद कुह गुरुंको ठारू तुमे के विद्या शिक्षा करी आसीछ मो आगरे टिके प्रकाश करो। ताहले सुनिए पिता ताहले सुनिबे। सुनाए जीवन से ही मोर धन सुनाए जीवन से ही मोर धन सुनाए जीवन से ही मोर धन जोड़ा मातांक दर्शन पिता जोड़ा मातांक दर्शन पिता हे जोड़ा मातांक
ସେ ଶରଣ ତାଙ୍କ ଶ୍ରୀ ଚରଣେ ଅର୍ପି ଦେବି ପ୍ରାଣ ଦୟା କଲେ ଦେବେ ସେ ମୋତେ ଶରଣ ଭାଙ୍ଗନ୍ତି ଯେ ସେହି ଗଢ଼ନ୍ତି ବି ସେହି ଭାଙ୍ଗନ୍ତି ଯେ ସେହି ଗଢ଼ନ୍ତି ବି ସେହି ମୋ ଜୀବନ ଧନ ପିତା ସେହି ମୋ ଜୀବନ ଧନ ଚାହେ ସେହି ମୋ ଜୀବନ ଧନ ଗଗନ ପବନ ଗଛର ପତର ଫୁଲ ଫଳେ ଭରା ଏ ବନ ଲତାର ଗଗନ ପବନ ଗଛର ପତର ଫୁଲ ଫଳେ ଭରା ଏ ବନ ଲତାର ଭଜନ୍ତି ଭଗତେ ତାଙ୍କ ନାମ ସତେ ଭଜନ୍ତି ଭଗତେ ତାଙ୍କ ନାମ ସତେ ସେହି ମୋର ନାରାୟଣ এই প্রসন্ন ও পুଣି ମୋ ସମ୍ମୁଖରେ ଧରୁଛୁ ସେଇ କପଟି ନାରାୟଣ ନାମ ସେ ନାରାୟଣଟା ହେଉଛି ମୋର ଚିର ଶବ୍ଦ ଏଇ ପ୍ରହ୍ଲାଦ ପୁତ୍ରକୁ ମୋର କ୍ଷମା କରିଦିଅ ସ୍ୱାମୀ ଏ ଧରକୁଟା ପାଇଁ ପୁତ୍ରକୁ ମୋର କ୍ଷମା କରିଦିଅ ନାଇଁ ରାଣୀ ନାଇଁ ସେଇଟା ମୋର ପୁତ୍ର ନୁହଁ ରାଣୀ ସେ ହେଉଛି ମୋର ଗୋଟାଏ ଚିର ସତ୍ୟ ଏଠାରୁ ଚାଲିଯାଅ କହୁଛି ରାଣୀ ତା ନହିଲେ ତୁମକୁ ମୁଁ ବଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ ହେବି ଏଇଟା ହେଉଛି ତୁମ ପତି ଦେବତାର ଆଦେଶ ଚାଲିଯାଅ ରାଣୀ এই প্রহ্লাদ কুহ ওম নম শিবায় পিতা ওম নম নারায়ণায় প্রহ্লাদ ବଦ୍ଧ କରୁଥିଲି ବଦ୍ଧ ହେଲେ ମଣିମା ଏ ପ୍ରହ୍ଲାଦ ହଉଛି ତୁମର ପୁତ୍ର ନାଇଁ କୁନ୍ତଳା ସେଇଟା ମୋର ପୁତ୍ର ନୁହଲୋ ସେଇଟା ହେଉଛି ଗୋଟାଏ ମୋର ଚିର ଶତ୍ରୁ ଓ ସେଦିନ ଠିକ କହୁଥିଲୁ କୁନ୍ତଳା ସେମାନେ ଲୁଚି ଛପି ଆରାଧନା କରୁଛନ୍ତି ସେଇ ପାଷାଣ୍ଡ ନାରାୟଣଟାକୁ ହେଇଟି ମଣିମା ଇଏ ଏବେ ନିଜ ଆଖିରେ ଦେଖିଲେ ତ ହେଇଟି ଶୁଣୁନାହାନ୍ତି ଇଏ ଏଭଳି ପୁତ୍ର ଥାଇ କେତେ ନଥାଇ କେତେ ବା এইটাকু মারি দৌড়াহাতি তু পুনি মতে বদ্ধ করিবি বদ্ধ ও মরিবু আছি ও তোতা জীবদ্ধ করিবি এই শরীর পরে
কথাটা যদি তো কাহারি আগরে কহ ও ততে বদ্ধ করিবি বদ্ধ। না মু কাহারি আগে কইবিনি। আজি মোর চির শত্রুটা হইলা বিনাশ। এ ঘাতক, এই ঘাতক, ঘাতক, পদে ডাকিলে মণিমা। হ্যাঁ ঘাতক, এই জয় সবটাকু ভেঙ্গি দেব সেই সর্বগাসী সংসারে। ଆଉ କାଲି ପ୍ରଭାତର ତାକୁ ଭକ୍ଷଣ କରିବେ ସେଇ ସ୍ନାନ ସୁଗାଳ ମାନେ। ଆସୁଛି ଘାତକ, ମନେ ରହିଲା ତ? ମୋ ଭଗବାନ ହିରଣ୍ୟ କଶ୍ୟପ। ha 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 ha